जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं बनात हूँ गाजर के हलवा। गाजर निकले तो बहुत दिन हो गए, लेकिन हमन अभी तक के हलवा खाए नहीं रहेन, ओकर वजह से कल मार्केट गए तो मोला देख के अच्छा लगिस हे कि मैं गाजर ला देख के अच्छा लगिस हे, तो मैं गाजर खरीद ले हूँ। आज मैं बनात हूँ गाजर के हलवा। तो मैं तो मोर ख्याल से मैं पहली बार बनाहूँ गाजर के हलवा, एक भी बार नहीं बनाहूँ, अभी तक के नहीं बनाहूँ एक भी बार। शादी से पहली भी नहीं बनाहूँ, शादी के बाद भी नहीं बनाहूँ, जहाँ तक कि मोला पता है। तो कैसे कैसे बनाता हूँ तेला आप मन देखू और बताऊ कैसे बनाथे। आप मन भी कमेंट करके बताऊ आप मन कैसे बनाथो तेला और मैं कैसे बनाहूँ तेला जरूर बताऊ। तो अभी मैं हा ओला धो के निकाल के रखे हूँ, घिसे तो नहीं हूँ अभी। ओला माँ ल बोलहूँ घिस दे करके, अब मैं हा खाना बनाहूँ, इसे बहुत टाइम हो जाही। तो बने रहो वीडियो में कंटिन्यू। ये देखो संगवारी हो, एला धो के अब एकर छिलका ल ऊपर से छील के थोड़ा रख दे हूँ। अब एला घिसूँ, बोलूँ मतलब माँ ल बोलूँ घिस दे करके, वो घिस दी थोड़ा, फिर मैं खाना वाना चढ़ाता हूँ ओकर घिसत तक के। तो संगवारी हो, मैं भी बनात हूँ खाना, बड़ी बनात हूँ, बड़ी सब्जी में बड़ी बनात हूँ। अउ माँ हा ओ रूम में बैठ के ना, अपन पलंग में बैठ के, एकदम स्पेशल पलंग में बैठ के गाजर ला करोवत हे। तो दिखात हूँ आप मन ला, मोला थोड़ा डर लगथे माँ के सामने वीडियो बनाए बर, ओकर वजह से चुपचाप जाके इसे दिखाहूँ ताकि ओला पता भी मत चले। तो संगवारी हो, मैं हा गैस चालू कर चुके हूँ, अगर थोड़ा कम कर दे हूँ, काबर कि तेल डाले हूँ तो कढ़ाई रख के थोड़ा टाइम ज़्यादा हो गई रहिसे, कढ़ाई रख के भुला गए रहे हूँ, तो कढ़ाई ज़्यादा गर्म हो गई। तेमा मैं हा डाले हूँ तेल और फोरन के तौर में डालत हूँ, का बोलथे, लौंग इलायची। मैं ज़्यादातर लौंग इलायची ही फोरन देथों। ओकर बाद थोड़ा से बस ओला हे करहूँ, अब फिर एमा झपाहूँ गाजर ला। वहाँ के तेल छटक के संगवारी हो, मैं अब्बड़ चोरबोरिन हूँ, मोर रांधे बर भी नहीं आवे। चोरो बोरो, चोरो बोरो अब्बड़ होथे मोर से। मोर मोबाइल धरे नहीं है तो मोर बनावत भी नहीं बनाए से। अभी काम से नहीं आए बेचारा है। एला थोड़ा देर पकाहूँ। अब पहली बार तो बनात हूँ, कितना टाइम तक पकाहूँ, कैसे करूँ, मोला खुद समझ नहीं आए। देखथों अपन हिसाब से बना के एक बार बनथे कि नहीं बने अच्छा से। तो संगवारी हो, रात के 9 बज गए हे और एकर पापा अभी आए नहीं, तो पापा पापा बोल के परेशान करत हे। जैसे टाइम होथे ना, वैसे एला चाहिए पापा। दोपहर में खाना खाए बर आथे तो 2 बजे तक एला चाहिए, और शाम को 8 बजे आ जाथे तो एला 8 बजे तक चाहिए। अब आज 9 बज गए, थोड़ा काम है करके लेट हो गए हे, तो एला पापा चाहिए ना बेटू। मैं प्यार नहीं करूँ तोला, हैं? बोल ना, मैं तोला प्यार नहीं करूँ, हैं? कैसे? चल, किस्सी दे दे, एक बार किस्सी दे बेटी, किस्सी दे दे ना, किस्सी नहीं देस। तो संगवारी हो, ये दे भुंजत हूँ मैं हा, एक कन पानी लेहूँ, मैं झटा देती हूँ। अउ कतना पन भुंजाही त मैं तो नहीं जानों, भुंजथों थोड़ा सा अउ। फिर एमा दूध डाल दूँ। अब ये बादाम ला भिगो के रखे हूँ ताकि आसानी से छिला सके बोल के। एती काजू है, आधा ते मन खा खा के पूरा खत्म कर देथे मोर लइका मन हा। स्टोन ला मत निकालबे मुक्कू, मारू नहीं तो। तो संगवारी हो देखो, पानी में भिगा के रखे हैं तो कितना मस्त एकदम छिला गे, एकर छिलका उधर गे, देखो मस्त। एकर छिलका एती बर माढ़े हे, देखो मस्त भिगो के रख दे रहे हूँ, कम से कम आधा घंटा भिगो के रख दे रहे हूँ पानी में, तो मस्त निकल गे ओकर छिलका हा। अब एला कटाही त देखने काटहूँ काजू असन, अब नहीं कटाही त कुचर दूँ ओला, अच्छा कुटी कुटी कर दूँ। बड़े बड़े का लंबा लंबा कटाही त बने, नहीं तो कुटी कुटी कर दूँ। कहाँ बेटा, आ ना रे, आ, आ बेटिया। तो संगवारी हो मस्त भुंजा गे हे। अब एमा मैं डालहूँ दूध, पूरा एक पैकेट डालूँ कि आधा डालूँ सोचत हूँ। डाल देथन, दूधे दूध में पका देथन। एक हाथ से वीडियो बनात हूँ, एक हाथ से सब करत हूँ करके नहीं बनत मोर से। तो संगवारी हो, स्वाद अनुसार डाल देथन एमा शक्कर। अब मैं जानों नहीं कि खट्टा होही कि मीठा होही कि सिट्ठा होही, चला मिला देथन एला अच्छा से। एमा डाल देथों काजू बादाम। किशमिश नहीं डाले हों, काबर कि ओमा खट्टापन आ जाथे, ओकर वजह से किशमिश नहीं डाले हों। ज़्यादा कुछ चीज़ के तो रेसिपी आए नहीं संगवारी हो, जो हलवा जलवाथे ओला बना के आप मन तक शेयर कर देथों। और ना ज़्यादा कुछ बनाए बर आए, खाए भर ला जानथों। तो कैसे लगा हे तेला कमेंट करके बताओ, बिल्कुल बिल्कुल बताओ भाई, बने बने कमेंट करो, नहीं तो मोर बेइज्जती हो जाही चार समाज के बीच में। ढाक देथों एला चुप ले, पकही अपन। अब मैं कटिंग करहूँ कपड़ा, इतनी बार एक घाव सब्जी भी झाँक लेथों। काय हाल चाल। ए दैया, एमा तो यही नहीं डाले हों धनिया। रुक जा, 2 मिनट रुक जा। तो संगवारी हो, टेस्टी टेस्टी गाजर के हलवा बन गे। तुमको पता है टेस्टी है? हाँ। है? बड़ा बना होगी कि अपने तारीफ करे टेस्टी। तो नहीं करबो कहाँ, ते तो कभी तारीफ कर नहीं सकत। मैं अपन चीखूं तब बताहूँ टेस्टी है कि नहीं। देवो। हैं? अभी रुक ना, मुँह कान हाथ पे धोता हूँ। तो संगवारी हो, बन गे टेस्टी टेस्टी हलवा। टेस्ट तो करे नहीं हों, लेकिन अपन से बतावत हों। मैं खाहूँ तब बताहूँ संगवारी हो कैसे बने। चल। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके।